सुंदर मोला पंचम सोपान दे हे, जेन ला सुंदरकांड कथे। अभी लोमस भैया जेन टीका करत हे, तो वो बताइस कि भैया सुंदरकांड ला गदा कहे जाथे। नहीं गा, मैं सुने नहीं रहे हूँ, बाकी लोमस भैया बताइस कि सुंदरकांड ला गला माने गे हे। ओतके बेर मैं सोचे हूँ कि सच में गला बड़ा सुंदर होथे, नहीं होथे गा? तभे तो सुंदर सुंदर चीज ला कहाँ पहिनथे? कहाँ पहिनथे? गला म पहिनथे, नहीं? तीन पत्ती ला, चार पत्ती ला कहाँ पहिनथो दाई? हाथ गोड़ में थोड़े पहिनो, गला म ही पहिनना। और सुंदर सुन के, अंदर सुन के जेन गला तक के रख दे, वही के सुंदर है। बाबा जी एक बहुत सुंदर बात कहे, बाबा जी ने बहुत सुंदर बात कहे, क्या है बाबा जी, ये सुंदरकांड सुंदर काबर? नहीं गा? अरे रामचरित मानस में हर दोहा, हर चौपाई, हर छंद, हर कांड सुंदर, बाकी सुंदरकांड सुंदर काबर? और एक बात और है कहता, ये सुंदरकांड में विचित्र विचित्र घटना है, फिर भी बाबा जी कहना है कि बड़ा सुंदर है। नहीं गा? देखिए, जब सुंदरकांड ला पढ़बे ना, 60 दोहा के बने, और 60 दोहा तक के कहीं विश्राम नहीं है, और साठों दोहा ल पढ़बे ना तो पूरा के पूरा घटना कहाँ है? घटना कहाँ के गा? लंका के। सुंदरकांड जरूर है, बाकी घटना कहाँ घटे है? लंका में घटे है, और विचित्र विचित्र घटना घटे है। ये सुंदरकांड में जेकर कभू न हो क्षय, ऐसे अक्षय कुमार मारे जाथे, तभो ले के बाबा जी कहना है कि बड़ा सुंदर है। अच्छा, ये बताओ भैया, ककरो घर में आगी लग जाए और कहे कि बड़ा सुंदर है, अच्छा लगही दाई? किसे हो? अरे, ककरो घर में आगी लग जाए और कहे कि बड़ा सुंदर है, अच्छा लगही का? बाकी सुंदरकांड में लंका कांड में, लंका में अग्निकांड हो है, फिर भी बाबा जी कहना है कि बड़ा सुंदर है। और लंका के जब सोना जले है, ध्यान देहू बात ला, लंका में जब सोना ह जले है, तब बरे है धुन गले है? किसे दाई हो? जब उहाँ लंका में सोना के लंका ल आगी लगई, तो सोना के जे लंका रहिस, सोना रहिस हे, तेन ह गलिस धुन बरिस? उपास हो का हो? मुँह डहन ले आवाजे नहीं आत। अरे बरे हे धुन गले हे? कतको झन किहिस बरे हे। अब ये अच्छा बताओ कि सोना ल कभू बरत देखे हो भैया? किसे महाराज, सोना ल बरत देखे हे? अब तो ये बता कि सच में जब ये लंका के सोना ह डुप्लीकेट रहिस होही का? जेन बरे हे गले नहीं, ध्यान दीजिएगा, काबर कि वहाँ सोना जेन हे बरे हे। बाबा जी बहुत सुंदर बात कहे कि मेरे मानस के प्रेमी भक्तों, वो माया नगरी है और ये सुंदर काबर है? तो एक बहुत सुंदर बात कहे कि भैया, ये सुंदरकांड में भक्ति कांड बताए गए। भक्ति मतलब हमारे जीवन में यदि भक्ति नहीं है तो हमारा तन तो कभी सुंदर हो ही नहीं सकता। यदि हमारे तन ला सुंदर करना है तो भक्ति का होना जरूरी है। और मानस के प्रेमी भक्तों, जिन कथा ला आपके बीच में रखना चाहत हूँ, बहुत सुंदर पावन प्रसंग है। कपि के ममता पुंछ पर सबहि कहो समझाई, तेल बोरि पट बाँधि पुनि पावक देहु लगाई। सुंदरकांड दोहा क्रमांक 24, कपि के ममता पुंछ पर। एक निवेदन करना चाहूँ आप मन ल कि भैया, ये कथा कहाँ के है? लंका के है, लंका के दरबार के है नहीं का? तो आप भले तुमन बघमरा में बैठे रहो, निसंदेह आप बघमरा में बैठे रहो, बाकी मन ला कहाँ बैठारना है? मन ला कहाँ बैठारना है? लंका में बैठारना है, जहाँ एक तरफ गुरु है, एक तरफ गुरु है तो एक तरफ चेला है, एक तरफ राजा रावण है तो एक तरफ हनुमान जी है, एक तरफ मुंछ है तो एक तरफ पुंछ है। और जेन मैं कथा बताना चाहत हूँ, मुंछ और पुंछ की ही बात ला बताना चाहत हूँ। अब ये दोनों खास है गा? नहीं है गा खास? है मुंछ और पुंछ, है कि नहीं भैया? जैसे कोई जानवर के पूंछ ला काट दिया जाए, नहीं गा? जैसे 50,000 के बइला और ओखर पूंछ ला काट दिया जाए तो 50,000 में बिक जाही गा? नहीं बिके, काबर के ओखर पूंछी ह कट गे। और मुंछ घलो खास है कि नहीं? है नहीं? अब वो अलग बात है, कई झन भैया मन हमर मुंछ ला नहीं रखाय, नहीं कि मॉडर्न युग के जमाना है, बाकी मुंछ रखे ते इसन ला पूछो महाराज मन ला, जिन मुंछ रखे ते। अब ये बात ला मैं अच्छी तरह जानत हूँ, काबर कि मैं जात के नाऊ हूँ घलो गा, नहीं? अब दाढ़ी बनात रहूं तो मुंछ बिगड़ जथे ना, कैसे बना देस यार, ये मुंछ ला बिगाड़। तो ये दोनों खास है, मुंछ मूंछ और पूंछ। अब ये मूंछ और पूंछ की ही बात ला आपके बीच में बताए के प्रयास करहूं कि सच में मूंछ और पूंछ ही हमर जीवन में खास हे। बहुत सुंदर पावन प्रसंग हे। कपि के ममता पूंछ पर सबहि कहों समझाई, और तेल बोरि पट बांधि पुनि पावक देहु। शाब्दिक अर्थ जान के बताओ, एक शाब्दिक अर्थ निकालन तो बाबा जी लिखथे बहुत सुंदर भाव। कपि के ममता पूंछ पर सबहि कहों समझाई। राजा रावण कहाथे कि भैया, ये हनुमान जी के, ये बानर के ममता हा पूंछ में हे। सब ला समझा के कहाथों, तेल लाओ, कपड़ा लाओ, अउ कपड़ा ला तेल में भिंगो के, पूछी में लपेट के, और हनुमान जी के पूछी में का लगा दो? आग लगा दो। अब सोच के थोड़ा सा बताइएगा आप लोग कि राजा रावण हा हनुमान जी के पूंछ में आगी ल काबर लगवाना चाहत हे? नहीं, अरे ओखर पूछी के पीछे काबर पड़े हे जी? ओखर पूछी में काबर आगी लगवाना चाहत हे? काबर लगवाना चाहत हे? कइसे भैया हो, काबर लगवाना चाहत हे? तो कतको झन के कहना हे कि ओखर पूछी ल ठुठुआ करना चाहत हे। नहीं गा? अरे भाई, पूछी में आगी लगाही तब ठुठुआ हो जाही। अब बताओ, बताओ, कितनी छोटी सोच राजा रावण। नहीं गा? अरे कखरो पूछी में कुछ, कखरो पूछी ल यदि कटवाना हे, यदि ठुठुआ करना हे, त आगी लगाए के जरूरत पड़ही गा? तुम्हीं बताओ भैया, कइसे गा? काबर कि इहाँ तो बाबा जी लिखना रहिस, का लिखना रहिस हे? कपि के ममता पूंछ पर सबहि कहों समझाय, अउ तलवार मंगाय के पूंछ लियो कटवाय। कहाँ दुनिया भर के लामक लेड़ी के, कहाँ तेल ला, त फूल ला, फलाना ला, ढेकाना ला। बड़ा विचित्र बात हे। अरे दुनिया भर ला तो मंगाना नहीं पड़तिस। नहीं भाई, अरे पूंछ ला कटवाना हे, तो ये आगी लगाए के जरूरत नहीं पड़तिस। आगी लगाए के प्रयास करिस। देखिए, एक बहुत संत जो है, बहुत सुंदर व्याख्या किए कि सच में सारगर्भित व्याख्या क्या है दोहा के, तो कहिस हे, कपि के ममता पूंछ पर। हमन सबके सब आदमी मन काखर पीछे में दौड़त हन? काखर पीछे में दौड़त हन? पूंछ के। सबके पूंछ हे। कइसे भैया, आप मन के पूंछ हे कि नहीं? पूंछ हे नहीं? हाँ, हे। कइसे भैया, दाई हो, आप मन के पूंछ हे कि नहीं हे? नहीं हे? अरे, सबके पूंछ हे। अभी कहूँ दाई घर जाबे ना, अउ कहूँ कहीं साड़ी नहीं दी ना, हे ना, हमर दाई कंजूसी ला कुछ बर पूछबे नहीं करिस। अरे फलाना घर गेन गा, हमला साग बर नहीं पूछिस, नहीं, अरे हमला चाय बर नहीं पूछिस, कहिथे कि नहीं कहे? सब कोई ना अपन, मतलब कहने का भाव समझिएगा कि सब कोई काखर पीछे में दौड़त हन, पूंछ के पीछे में। और हनुमान जी काखर पीछे में दौड़ा, हनुमान जी का पूंछ ला कहाँ रखे हे? हमर मन के पूंछ कहाँ हे? हमर मन के पूंछ कहाँ हे दाई? हमर मन के पूंछ ह आगू में। अउ हनुमान जी के पूंछी हे पीछे। फर्क अतके हे कि हमर मन के पूंछी ह आगू में हे, काबर कि हमन ह पूंछ ला खोजथन। अभी हमन आए हन रामायण में, महाराज जी मोला ओ डहर मिलिस, चाय वाय पर बड़ा पूछिस, कइसे भैया चाय वाय पी लेगा? यदि मान लिया जाए महाराज मोला चाय बर नहीं पूछतिस तो मैं कहतेंव, अरे यार, ओतेक दूर ले खैरागढ़ ले आए, कइसन महाराज यार, चाय बर नहीं पूछिस, नहीं होथे का बात हे। मतलब हम कोई, सब कोई जो है पूंछ के पीछे में दौड़े हैं, प्रतिष्ठा के पीछे में दौड़े हैं। इसीलिए हमारे एक संत बहुत सुंदर व्याख्या किए, मेरे मानस के प्रेमी भक्तों, जब जब सज्जन के पूंछ बढ़थे, बात ला ध्यान दो, बहुत सुंदर बात हे। जब जब सज्जन के पूंछ बढ़थे, तब तब दुर्जन ला जलन होथे। तब तब ईर्ष्या रूपी आग से ओखर पूंछी ला कटवाए के प्रयास करथे। ये सुंदर भाव हे, मतलब ये दोहा के बहुत सुंदर भाव हे। अब ये बात और आथे कि कपि के ममता पूंछ पर, ये सच में हनुमान जी के ममता हा पूंछ के ऊपर रहिस होही गा? कइसे गा? काबर कि बाबा जी लिखे कि कपि के ममता, कपि के ममता पूंछ पर, हनुमान जी के प्रेम हा का पूंछ के ऊपर रहिस हे? का हनुमान जी हा पूंछ के ऊपर प्रेम करत रहिस हे? बाबा जी एकदम बहुत सुंदर बात बताइस ऊपर में। का? जब उहाँ सभा लगे रहिस हे, जब सभा लगे रहिस हे, तब हनुमान जी अउ राजा रावण के संवाद होवत रहिस हे। अउ जब हनुमान जी महाराज की जब उल्टा होइहैं कहा हनुमान, जब राजा रावण किहिस के बेंदरा ल मार डरो, तो एकर मृत्यु निकट आ गे हे। तब हनुमान जी किहिस कि उल्टा होने वाला हे, दू चार दिन में तैं मरने वाला हे, मैं नहीं मरूँ। तब सब कहिन लगिस के मारो। देखो, जहाँ मारने वाला होथे, वहाँ बचाने वाला हो जाथे। तो वहाँ एक बचाने वाला आइस, कोन? देखिए, सचिवन सहित विभीषण आए, विभीषण आ गे। नहीं भैया, बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। अरे कइसे? अरे नीति विरोध न मारई दूता। अरे नीति के विरोध हे, एला मत मारो। तब ये लंकापुरी में आके उदंडता करे हे, तेला दंड मिलना चाहिए। महूँ कहा तेला दंड मिलना चाहिए। तब का करना चाहिए? तो कहे, अंग भंग कर पठियई बंधन। का किहिस, अंग भंग कर दिया जाए। अभी तक के प्रस्ताव पास का होइस? का होय? पूछी के नाम ले हे कोनो ह? रावण पूछी के नाम ले हे भैया हो? नहीं ले हे। ऊपर में का लिखे, अंग भंग कर पठियई बंधन, इसका अंग भंग कर दिया जाए। हनुमान जी अपन मने मन सोचन लगिस, अंग भंग करे के बात आवत हे, अउ मैं सीता के पता लगाए बर आए हूँ, अउ प्रस्ताव पास होवत हे अंग भंग के। हो सकत हे राजा रावण ह मोर पैर ल कटवा सकत हे, चाहे तो यहू पैर ल कटवा सकत हे, चाहे तो हाथ ल कटवा सकत हे, चाहे तो गला ल कटवा सकत हे, चाहे तो कुछ भी कर सकत हे, अंग भंग करे। नहीं, नहीं, नहीं। यदि मान लिया जाए, ये हनुमान जी अपन मने मन सोचत हे गा, हनुमान जी मन ही मन सोचिस, यदि ओला बदला के राजनीति करना होही, कोन ला? राजा रावण ला। यदि राजा रावण ला बदला के राजनीति करना चाही, यदि मान लो अपन बहिनी के ओला याद आ जाही, बात ला समझत हव? कहे राजा, हनुमान जी मन में सोचिस, यदि राजा रावण ला अपन बहिनी के याद आ जाही, त हनुमान जी काला कटवा दिही? हनुमान जी काला कटवा दिही दाई? सब कोई उपास हे का? ककरो मुँह से आवाजे नहीं आवत। काबर कि मैं जतका बेर के बइठे हँव ना, ताली बजाए, जानो मानो गुस्सा होके झगड़ा हो का हे, तइसे बइठे। कइसे दाई? घोप ले बइठे, बड़ा स्टाइल ये लगना चाहिए कि हम भगवान की जो है सुंदर कथा सुन रहे हैं। नहीं? देखिए, हमारे हनुमान जी मन में सोचे, यदि ओकरा अपन बहिनी के याद आ जाही, अपन बहिनी शूर्पणखा के याद आ जाही, तब हनुमान जी काला कटवा दिही? नाक ला कटवा दिही। अब हनुमान जी मन में सोचिस कि मैं नाक कटवाए बर आए हँव? नहीं, मोला राम भेजे हे, अब मोला राम भेजे हे, त का मैं नाक कटवाए बर आए हँव? बताओ, बोलो। बाबा जी एक शुभ संदेश देना चाहत हे जनमानस ला कि भैया हो, हमला कोन भेजे हे? हमला कोन भेजे हे? राम भेजे हे। हमला कोन भेजे हे? भगवान भेजे हे। तो भगवान भेजे हे, त का बघमरा में नाक कटवा के जाबो? नहीं? नाक कटवा के जाना? जब इहाँ से जाबो, तो भगवान हमला पूछही, कइसे भैया कुछ कमाएस गा, बघमरा में गे रहे त? तो लगे कहिबे का, मैं मोर चार झन लइका रहिस हे, दू ठन हीरो होंडा ले रहे हँव, एक ठन ट्रैक्टर ले रहे हँव, 10 एकड़ जमीन रहिस हे। भगवान पूछही, सबूत कहाँ हे, देखा एकाध ठन। त देखा डरबे गा, ऊपर में गा। अरे खाली हाथ आए और खाली हाथ जाना है। मृत्यु लोक के चलने वाले गाड़ी यमपुर जाने वाला है और राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने। सबके गाड़ी छुटइया भैया, सब ला जाना है। मेरे कहने का भाव समझिएगा, जब हम ये संसार में आए हैं, तो हनुमान जी किहिस हमला नाक नहीं कटवाना है। ते बताओ भला, हमला नाक कटवाना है का भैया हो? कटवाहू गा? वह कहे, हमला भी नाक नहीं कटवाना है, हमला नाक नहीं कटवाना है। तब भगवान की सुंदर कथा सुनना है। तो कथा का सुनना है? तो बाबा जी किहिस कपि के ममता पूँछ। सच में हनुमान जी के ममता का पूँछ में रिहिस हे? असली में हनुमान जी के पूँछ के पीछे में काबर पड़े हे? अउ सच में राजा रावण हा हनुमान जी के पूँछ ला कटवाना काबर चाहत रिहिस हे? आग काबर लगवाना चाहत रिहिस हे? सच में हनुमान जी के पूँछी में आग लगिस, त का हनुमान जी के पूँछी आग लगिस? एमे सुंदर व्याख्या करबो। ओखर पहिली आवव सुंदर सुनन सत्संग शिव मानस परिवार के सुंदर सा भजन।